नवरात्रि कुछ दिन बाकी हवय। तिल्दा नेवरा अंचल म घलो शारदीय नवरात्र के तैयारी जोर शोर ले चलत हे। एक कोती जिहां जगह जगह बड़े बड़े भव्य मंदिर पंडाल के निर्माण अउ आसपास के सबो देवी मंदिर मन म रंग रोगन करे जात हे, त उहें दूसर कोती क्षेत्र के मूर्तिकार मन घलो दुर्गा देवी के प्रतिमा ला अंतिम रूप देहे म जुट गए हे। आप मन ल बता दन कि इतवार ले शारदीय नवरात्र चालू होवत हे, जेकर कारण क्षेत्र के मूर्तिकार मन दिन रात एक करके देवी प्रतिमा मन ला अंतिम रूप देवत हे। ग्राम बंगोली निवासी अंचल के प्रसिद्ध मूर्तिकार होरीलाल चक्रधारी ह हमर रिपोर्टर ल बताइस कि ओखर पुरखा मन पाछू 45-50 साल ले मूर्ति बनावत हे। ओखर परंपरा ला आघू बढ़ावत ओमन घलो परिवार के सब्बो सदस्य मिलके दुर्गा, गणेश, विश्वकर्मा सहित कई प्रकार के मूर्ति बनावत हे। एहू साल विभिन्न प्रकार के अउ बहुत अकन दुर्गा मूर्ति बनाए गए हे। बनावत हँव। अभी कतेक मूर्ति बनाए हव आप मन? अभी 60-65 के आसपास बने मूर्ति। कहाँ कहाँ से हे ऑर्डर देवइया? ये सब आसपास, जैसे रायपुर हवय, तारासिव, मढ़ी वगैरह हवय, ऐसे से मतलब आसपास के गांव से आए पूरा टोटल। और पुराना ग्राहक है हमारे मन सब। अच्छा, अउ काय काय मूर्ति बनाथव, कतेक दिन ले बनावत हव आप मन? वैसे तो हमारा जैसे पापा जी है, भैया है, दादा है, मतलब बनाते से अभी तक के मूर्ति वो मन ह बनावत रहिस हे। ओकर बाद अब मैं बनावत हँव मूर्ति, कम से कम 45-50 साल के आसपास हो गई मूर्ति बनावत हँव मैं बंगोली में। दुर्गा के साथ साथ अउ का बनाथव आप मन अउ? लक्ष्मी जी है, विश्वकर्मा जी है और गणेश जी है और सीमेंट वगैरह के घलो सब मूर्ति बनाथन, कई प्रकार के सब ऑर्डर आथे, अच्छे है सब। का है आप मन के नाम? अभी हमन खड़े हन मूर्तिकार के घर में बंगोली में। अभी हमन देखत हन कि शारदीय नवरात्रि के नजदीक हे, तीर में हे, इतवार ले शारदीय नवरात्रि चालू होवत हे। ओला देखते हुए मूर्तिकार मन माँ दुर्गा के रूप मन ला विभिन्न आकार में अंतिम रूप दे में जुटे हे। चूंकि एमन हर साल ये मूर्ति के निर्माण करथे, दूर दूर से ऑर्डर देथे। यहू साल दूरिहा दूरिहा से भक्त मन ह ऑर्डर दे हे, जेला कल से ले जाना चालू हो जाही। अउ इही ला देखते हुए दिन रात एक करके मूर्तिकार मन माँ दुर्गा के रूप ला अंतिम रूप दे में जुटे हे। तो शारदीय नवरात्रि के तैयारी जोर शोर से मूर्तिकार मन भी करत हे अउ माता के रूप ला अंतिम रूप देवत हे। मैं केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।